य एनौ वेत्ति हन्तारै यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते य एनौ य एन नन्तर अनुस्वार उच्चारणे नासिकाम य एनौ वेत्ति ಇಲ್ಲಿ ಗಮನಿಸಬೇಕು ವೇತಿ ಇಲ್ಲ ವೇತಿ ತಕೆ ತದ್ವತ್ತು ವೇತಿ ಹಂತಾರೈ ಇಲ್ಲಿ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಇಯ ನಾಸಿಕ ಇಯ ಹಂತಾರೈ ಯಶ್ಚೈನಂ ಯಶ್ಚನಂ ಮನ್ಯತೆ ಹತಂ ಯಶ್ಚೈನಂ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಮನ್ಯತೆ ಹತಂ ಉಭೌ ಇಲ್ಲಿ ಭೌ महाप्राण दीर्घ उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते नायं हन्ति न इन दीर्घ माबारु नायं हन्ति न हन्यते ಕೊನೆಯ ಚರಣದಲ್ಲಿ ಎರಡೇ ಎರಡು ಅಕ್ಷರಗಳು ದೀರ್ಘ ಇವೆ ನಾಯಂ ನಲ್ಲಿನ ಹನ್ಯತೆ ನಲ್ಲಿನ ಕೊನೆಯತೆ ಮಾತ್ರ ದೀರ್ಘ ಮಿಕ್ಕಿದ ಎಲ್ಲ ಅಕ್ಷರಗಳು ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಬರುವ ಎಲ್ಲ ಅಕ್ಷರಗಳು ರಸ್ವ ಇವೆ ಅದಕ್ಕಾಗಿ ಈ ರೀತಿ ಹಾಡಬೇಕು ನಾಯಂ ಹಂತಿನ ಹನ್ಯತೆ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ य एनौ वेत्ति हन्तारै यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते न जायते म्रियते वा नायं भूत् भविता वा न भूयः अजो नित्यशाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे न जायते म्रियते वा कदाचिन् न जायते इ नाना दीर्घमाणु नजाति न जायते न के मन शब्द जोडसि न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भू महाप्राण दीर्घ अद्र मेले आघात भूत्वा भवितावान भूयः अजो नित्य ಪುರಾಣೋ ಅಜೋ ನಿರ್ತ ಶಾಶ್ವತ ನಿಮೇಲೆ ಆಘಾತ ವಿಸರ್ಗದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಅರ್ಧಶ ರೀತಿ ನಿರ್ತ ಶಾಶ್ವತೋ ಶಾಶ್ವತೋ ದೀರ್ಘ ಬಂದು ಆಘಾತ ತೋ ನಂತರ ಅವಗ್ರಹ ಇದೆ ತೋ ಸ್ವಲ್ಪ ದೀರ್ಘ ಶಾಶ್ವತೋಯಂ ಪುರಾಣೋ अजो नित्यशाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे श्लोक न जायते म्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यशाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे वेदाविनाशिनन्नित्यै य एनमजमव्ययं कथं स पुरुषः पार्थकङ्घातयति हन्तिकम् ವೇದ ಎರಡು ದೀರ್ಘ ವಿನಾಶಿನನ್ ವೇದ ವಿನಾಶಿನ ನಿತ್ಯೈ ಇಲ್ಲಿ ನಿತ್ಯ ಶಬ್ದದ ನಂತರ ಅನುಸ್ವಾರ ಬಂದಿದೆ ಅದರ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕಾಯ ರೀತಿ ಬರಬೇಕು ನಿತ್ಯೈ ವೇದ ಯ ಏನ ಯ ಯನ ಇಲ್ಲಿ ಯ ನ ಈ ರೀತಿ ನನ ದೀರ್ಘ ಮಾಡಕೂಡುದು ಯ ನಮಜ ಮವ್ಯಯ ನಮಜ ಮವ್ಯಯಂ ಮ ಮೇಲೆ ಸುಂದರವಾದ ಆಘಾತ ಮವ್ಯಯಂ ಈ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಕಥಂ ಇಲ್ಲಿ ಥ ಕಥಂ ಇದೆ ಕಥಂ ಇಲ್ಲ ಏನಿದೆ ಕಥಂ ಕಥಂ ಸಪುರುಷ ಪಾರ್ಥ पार्थ पार्थ बेड पार्थ कङ्घातयति हन्तिकं कङ् अनुस्वारद उच्चारणे अनुनासिक कङ्घातयति हन्तिकं नोडोण पूर्ति श्लोक मूलगीतया प्रकार ये एनमजमव्ययम् कथं स पुरुषः पार्थकङ्घातयति हन्तिकम्